ये दे बेटी, ये दाढ़ी मूछ में खुजली होवत रहिस ना, ये दे निकाल के जेब में धरे। अरे, अतना गर्मी में साला कोई पैसा वैसा नहीं देवत ना। हाँ, सीसी। रास्ता में देखो, सीसी पड़े हुए तो। हाँ। और ठंडी को कुछ भी मिल जाए, बस पेप्सी मिल जाए। हाँ, बेच बाच के पी लेबो कहीं। चल साले लगा, थक जा करे बन, अब मोर आदमी के जरूरत है, दू झन अउ मिल जाते हैं, संगवारी तो बनती बने। पहले चल। हाँ, ये तो दू झन लइका आवत है, ये मन ला अपन संगवारी बना लेते हैं, बात संग में ना, मस्त थक जा कर हम लोग पास। कस लइका हो, तुमन कैसे उदास दिखत हव, हैं? पेप्सी पिए बर पैसा नहीं। ऐसे बात, हाँ। पेप्सी पिए बर? ले न, तुमन मोर संग म चलव, हाँ। मैं तुमन ला पेप्सी का थम्स अप पियाहूँ एकदम। हाँ। तो भला चले। जगह बाबा, हाँ, चल बाबा, चल। चल, चल। तोला काफी पियाबे ना? हाँ, हाँ। एक एक डब्बा पीबो। ये दे, दे, घर दिखत ना? हाँ। ये घर दिखत ना? हाँ। पहले थक जाते हैं, पैसा ही चाहिए। हाँ, हाँ। पैसा ही चाहिए, बात करबो, ठीक है? वो पैसा मिलही। जबर खा रे। हाँ, चल तू। ये बेटी, ये दे दे, दोनों लइका दक्षिणा दे दे। हाँ। आ थम्स अप पियाबे, ठाड़ गर्मी में। बिकट घाम लागत। का चीज के दक्षिणा दा? ये दे, दे लइका मन ला ना, थम्स अप पियाहूँ कहात हूँ, एकदम ठाड़ गर्मी चलत एकदम। हाँ, ओकरे बर दक्षिणा। एक गिलास पीबो मस्त। अतका जवान जवान होके भीख मांगत हो, तुमन ला लाज शरम नहीं लगे? भीख नहीं मांगत हूँ बेटी, दक्षिणा मांगत हूँ। दक्षिणा साधु संत मन मांगथे, तै मांगत हे, तै भीख हे। ये दे बेटी, ये दाढ़ी मूछ में खुजली होवत रहिस ना, ये दे निकाल के जेब में धरे। ला देखा, हम लगा लेथन। हाँ। ये दे बेटी, हो बस, हमन बन के साधु से तब दे। दे पैसा। पैसा दे। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? गलाव में पानी। साले घाम अतना करे से धूप जो है कि आदमी है एकदम सुखा के लकड़ी हो गई। मोर गला सुखा गे। अरे टूरा, ला पानी ला तो रे। मैं पानी नहीं लाऊं, जाके ला सकत हन, मैं ती खेलत हन, दिखाई नहीं देवत हे। रह जा रे टूरा, अभी खेलत हूँ कहत हस ना, पानी मांगत हूँ ना, नहीं देवत हस, पैसा बटाया, तब मैं तो बतावत हूँ। हाँ। जा, आगे बाबा। जा तो रे, तैं पानी ले आ। ओला कहे वो टूरा, तब मैं खेलत हूँ, कह दिस पानी नहीं लाइस हे। तोला शाम के समय ना, मैं पैसा दहूँ 5 रुपया, ठीक है, जा तैं पानी ला पिए बर। हाँ, हाँ, ला दे ना, 5 रुपया देबे, मैं ला से एक लोटा पानी ला। आ, कतका करू हे रे? ए, द, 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 द। इनको बाबा थर के कतका करू हे? हाँ। ले, जा पानी सका? के पी, ले, भारी थक गया। पानी पिए बर। अरे अमन, ये काबर एकदम दुखी होके बैठे छे यार? ये जगह का बात ले बता ना। अरे त जानत हले भाई, मैं दुकान में उधारी लेथंव। हाँ, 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 ले ना, हमें जानत हंव तो उधारी लेथंव दुकान में। जतका के ले सामान नहीं लेवत हंव, ओखर ले ज्यादा बिल बनत हवे। एक हफ्ता के ना 5000 बने भाई। 5000? देख ना यार, दुकान के अतका उधारी हो गे हवय, काम धाम तको नहीं चलत हे। हाँ। कैसे चुकाहां दुकान के पैसा ला? हाँ। ए भाई, धीरे धीरे कमा के छोड़बे। एती तेती ना लटक वटक के ना अपन जान ला मत दे दे। अरे अभी आते से तो अगर तो पंखा ही नहीं है। और का आइडिया? बता। बता ना। तो काले मुझसे तो लाथा। खाबे चीट, तोर पैसा के नहीं, मोर पैसा के।